સ્માર્ટ સિટી કહેવામાં આવે છે સુરત શહેરના એસ એમ સી તંત્રને અનેક એવોર્ડ પણ મળી ચૂક્યા છે પરંતુ સુરતના કેટલાક જે ફ્લમ વિસ્તારો છે જે આજે પણ ગંદકીનું સામ્રાજ્ય જોવા મળી રહ્યું છે તો સુરતનું જે લિંબાયક ઝોન વિસ્તાર છે ત્યાં ખૂબ જ ગંદકી છે તેમજ એવી રીતના લોકો છેલ્લા ઘણા મહિનાઓથી હજી તંત્રને અનેકવાર ફરિયાદ અને રજૂઆત કરીને થાકી ચૂક્યા છે ત્યારે આવો જાણીએ કે આ વિસ્તારના લોકો શું કહે છે આપકા નામ મોડે કોણ છે એરિયા मेरा नाम रईसा शेख है सूरज महिला कांग्रेस प्रमुख हूँ ये वार्ड नंबर बीस का खाजा नगर महाना महालक्ष्मी कॉलोनी ये विस्तार का पूरा एरिया है यहाँ पे क्या समस्या है और किस तरह से लोग यहाँ पे सब हालाकी का सामना कर यहाँ पे प्री मानसून की जो कामगिरी एस एम सी द्वारा भार पाड़ी गई थी जैसा कि ड्रेनेज लाइनें पत्थर पीने का पानी स्ट्रीट लाइटे रोड ये सभी की कामगिरी लिंबाई जोनल द्वारा पड़ गई है और सरकार द्वारा जो एस एम सी को दस हजार करोड़ का बजट बाहर पाड़ा था तो मुझे उसको देखकर ऐसा लगता है देने के बाद में साथ लिंबाय जोनल को इस्लाम विस्तार में कोई रस नहीं है और इस्लाम विस्तारों में पूरा काम ऐसा न ऐसा रखा हुआ है लोगों को गंदगी का सामना लोगों को हालाकी का सामना लोगों को गंदे पानी का सामना करना पड़ रहा है गंदे पानी के कारण जो ड्रेनेज लाइनों से जो पानी बाहर आता है बहता है जो घुटने जितना पानी होता है तो उसके कारण लोगों को घरों में कई लोग ऐसे बीमार पाए जा रहे हैं जिसको मलेरिया हो रहा है जिसको डेंगू हो रहा है टाइफाइड हो रहा है ये विस्तार के अंदर लोगों को इतना हालाकी का सामना करना पड़ रहा है कि जिसकी वजह से हम लोगों ने कल सूरत महानगर पालिका में लोगों को ले जाकर हल्ला बोल भी किया और एस एम सी कमिश्नर श्री शालिनी अग्रवाल जी को भी हमने ये रजुआत की कि हमारे विस्तार में जो आज आठ महीने से लोग तकलीफों का सामना कर रहे हैं तो उसका जल्द से जल्द निराकरण हुए ये सब हालात देखकर और ये ड्रेनेज लाइनें जो बह रही है लोगों को बच्चों को स्कूल में जाने वाले बच्चों को जो तकलीफों का सामना करना पड़ रहा है वो सब देखने के बाद मुझे लग रहा है कि जो नंबर वन का अवॉर्ड सूरत महानगर पालिका को स्वच्छता के लिए दिया गया है वो मुझे नहीं लगता कि सूरत महानगर पालिका को डिजर्व करता है मरियम भी शेख कहा मानदरों बाकर मोलना क्या समस्या है यहाँ पे किस तरह से आप लोगों को परेशानी हो कुी का पानी उबलता हमारे घर तक का भर जाता था गंदा पानी बच्चे स्कूल मदरसा में जा नहीं सकते उठने उतन उठने पानी आया था कुंडी उबलती और नल में पानी आता एक घंटा गंदा पानी फिर एक घंटा अच्छा आता हमको पानी भी नहीं मिलता पीने का इस बारे में आपने एस एम सी वगैरह में कुछ सब कर हमने फिर भी हमारी उन्होंने कुछ फरियाद नहीं ली स्थानीय कॉर्पोरेटर को इस बारे में बताया नहीं उनको नहीं पता क्या किस तरह से यहाँ पे लोगों को तो किस तरह से रोग वगैरह सब हमारे घर में छोकरे को मलेरिया हो गया ये बीमारी पानी की वजह रोज इतने पानी में से निकलना पड़ता है हमको बिना बरसात का बिना बरसात का भी अभी आप क्या कहना चाहते हो सरकार से क्या सरकार से कहना चाहते है की फर्सी बटाओ और पाइपलाइन डालो कुंडी की और जो नल में खराब पानी आता है पानी भी हमको एक दो घंटा तो चाहिए पीने के लिए पानी भी नहीं हमको पीने के लिए हमको चलने फिरने को तकलीफ हमारे बच्चे के घर में बीमार नवासी नातीन भी बीमार है हमारे घर में જે પ્રકારે આપણે અહીં જે અહીંના સ્થાનિકો સાથે વાત કરી સ્થાનિકોએ જણાવ્યું કે અહીં કઈ રીતે જે ડ્રેનેજની પરેશાની છે રોડ રસ્તાની પરેશાની છે તો અહીં જે વગર વરસાદે પણ અહીં જે પ્રકારે ગંદકી અને પાણી ભરાવાની સમસ્યા જોવા મળી રહી છે જે પ્રકારે અહીં જે સ્થાનિકોએ જણાવ્યું તે પ્રકારે અહીં દ્રશ્યો પણ જોવા મળી રહ્યા છે અહીં જે ડ્રેનેજની જે લાઈનો છે એ લાઈનો પણ તૂટી ગયેલી હાલતમાં છે અહીં રોડ રસ્તાની તો વાત જ શું કરવી જે રોડ રસ્તા છે તે તૂટેલી ફૂટેલી હાલતમાં અહીં જોવા મળી રહ્યા છે સુરતમાં સ્વચ્છ

હાલતમાં છે તો અહીં જે ડ્રેનેજ નું પાણી પણ અહીં જે લોકોના ઘરોમાં ઘૂસી જતું હોય તેવું પણ સ્થાનિકો એ જણાવ્યું છે જેના કારણે આ પણ તેઓને ભોગ બનવું પડતું હોય છે તો અહીંના જે સ્થાનિકો જણાવ્યું છે કે અહીંના કોર્પોરેટર કે ધારાસભ્ય ક્યારેય અહીં આવ્યા નથી જેના કારણે આ તે લોકો ને જે કોર્પોરેટર તેમજ ધારાસભ્ય વિરુદ્ધ જે છે તે રોષ પણ જોવા મળી રહ્યો છે તો બીજી તરફ તેઓ દ્વારા લિમ્બેક ઝોન જે ઓફિસ છે ત્યાં પણ અનેકવાર રજૂઆતો એસએમસી ઓફિસમાં પણ અનેકવાર રજૂઆતો કરવા છતાં કોઈ પણ ચોક્કસ નિરાકરણ કરવામાં આવ્યું નથી કેમેરા પર્સન સાથે રશ્મિરા